नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मुख्यमंत्री सचिवालय स्थित संवाद कक्ष में लगभग 3 घंटा तक चलल पूर्वी क्षेत्रीय परिषद का 26वीं बैठक में मुख्यमंत्री नीतीश कुमार केंद्रीय गृह मंत्री अमित शाह से हाल ही में भइल बिहार में जाति आधारित गणना का आयल रिपोर्ट के बारे में विस्तार से बतौना। मुख्यमंत्री द्वारा कहल गईल कि उ चाह रहल बाना कि केंद्र सरकार जाति आधारित करावे। आरंभ से ही एके लेके हम लोग प्रयासरत रहनी, पर केंद्र सरकार द्वारा ए पर विचार ना कइल गईल। राज्य सरकार अपने संसाधन से जाति आधारित गणना करा लेले बा। जाति आधारित गणना के आंकड़ा बतौले के क्रम में मुख्यमंत्री द्वारा अमित शाह के बतावल गईल कि बिहार का कुल आबादी 13,07,25,310 बा। एमे से 53,72,022 लोग बिहार के बाहर रह रहल बाना। जाति आधारित गणना का रिपोर्ट में इ बात सामने आयल बाटे कि एइजा 27.12% पिछड़ा वर्ग और वहीं 36.01% अत्यंत पिछड़ा वर्ग, अनुसूचित जाति के 19.65%, अनुसूचित जनजाति के 1.68% तथा सामान्य वर्ग का आबादी 15.52% बाटे। और ये आंकड़ा के आधार पर सभी पार्टी का सहमति से समाज के सभी कमजोर वर्ग के सामाजिक उत्थान खातिर आरक्षण में लोगन का भागीदारी बढ़ावले का निर्णय लिहल गईल बाटे। मुख्यमंत्री द्वारा इहो बतावल गईल कि जाति आधारित गणना के क्रम में भइल आर्थिक सर्वे के अनुसार सभी जाति में गरीब परिवार मिलना। आंकड़ा के अनुसार सामान्य वर्ग में 25%, पिछड़ा वर्ग में 33, अति पिछड़ा वर्ग में 33.58, अनुसूचित जाति में 42.93 तथा अनुसूचित जनजाति में 42.70% लोग गरीब बाटे। वही सभी वर्गन के गरीब परिवार का कुल संख्या 49 लाख बाटे। आपके बता दी, उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव, वित्त मंत्री विजय चौधरी और जल संसाधन, सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा, पश्चिम बंगाल सरकार का मंत्री चंद्रमा भट्टाचार्य, उड़ीसा सरकार के मंत्री प्रदीप कुमार आस, तुषार कांति बेहरा, झारखंड सरकार में मंत्री रामेश्वर उरांव और चंपई सोरेन, ए लोगन के अतिरिक्त ए राज्यन के मुख्य सचिव और डीजीपी भी ए पूरा बैठक में मौजूद रहे लोग। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।